हमरा के एक बात समझ में ना आवता। तू काहे इतना बियाह के पीछे परेशान बाड़ू? अभी ओकर पढ़े के उम्र बा, ओकरा पढ़े दा। देखी इ त गंगा मैया के कृपा ही बाना कि इतना बढ़िया बढ़िया रिश्ता आवता ओकरा खातिर। और वैसे भी ज्योति शादी लायक तो होइए गइल बा। हम तो कहतानी कि मौका का फायदा उठा ली। ऐसन घर दुआर लइका खोजल हमनी के बस के बात नहीं के। रउआ का सोचतानी और का चाहिए हमनी के? हम फोन नंबर दे तानी, रउआ जाके ना उनकरा घर वालन से बात कर ली। ठीक बा, हम बात करब, लेकिन एक बार पहले ज्योति के राय त ले ली। अब इमे ज्योति मना काहे के करी है? हमें पूरा विश्वास बा कि ज्योति मना ना करी, लेकिन फिर भी एक बार हमरा के ज्योति से पूछ लेवे दा। पर ज्योति बेटा, तोहरा से एगो बात पूछे के रहे। पूछी ना। तोहार माई जीतू बाबू से तोहार रिश्ता के बात करत रहनी है, इमे तोहार का राय बा? अब हम इमे का बोली? रउआ लोग हमरा खातिर जौन भी फैसला ले वो हमरा खातिर अच्छा ही हुई। ठीक बा बेटी। भगियो केहू के केहू ले ली ही। अरे जोना लड़किया के फोटो रउआ दिखावत रहनी है ना, उहे लड़किया हिया। चुप काहे बानी जी, बोलत काहे नहीं खी? अब ना फोटो टंगवाई, यहाँ के कहा दी फोटो टांग देस। अगलाइल बड़ू का वो लेकी से कर बिया हुई। सपना देखता। सपना हम नहीं खी देखत। अरे फोन अब वही वाला होई। अच्छा, हम ना बिया तय कैले बानी, यही खातिर रउआ के जलन होता। चावल में देखी देखी फोन आइए गई। जी बोली। जी प्रणाम। जी प्रणाम प्रणाम। हम रउआ के घर आवा चाहता नहीं। अरे हाँ आई रउआ। अरे रउआ नियन लड़की के बाप के तो चरण धो के पिए के चाहिए। राउर स्वागत करके ना हम धन्य हो जाए। आप ऐसा बोल के हमरा के शर्मिंदा करता नहीं। हम कल है आपके घर आ जाता नहीं। अच्छा ठीक बा आई रउआ। प्रणाम। का भइल जी, बात भइल उन लोग से? हाँ बात तो हो गई, और कल है हम उनकरा घरे जाता नहीं। ये तो बड़ी खुशी की बात बा। हाँ। चली काल के तैयारी भी करे के बना। हाँ बिल्कुल, आवा। ए बेटा सुना, तू जाए दे। ए बेटा तू ना। माई कुछ कहे के जरूरत नहीं है, हम सब समझ गनी। भोरे देखी है वेराइटी के नाश्ता पानी के प्रबंध कर दे। हाँ बेटा। रउआ तो सब पसंद बा, बाकी हमर लड़का। अरे जीजा, रउआ और भगिना के कोनो डिमांड बा का? काहे? तू भैया के नहीं जाना उनकर कोनो डिमांड हो सकेला? अरे ना, जोन बात बा हम साफ बता। अरे जीजा, यहाँ के सब जानता नहीं कि लड़की सबके पसंद बा। देखी हम अब सगरों से संतुष्ट बानी। बस रघुआ एक बार हमार बिटिया के आके देख ली। अरे लड़की का देखे के बा, ओकरा के तो पूरा जवाहर देख ले बा ना। हमारे रिश्तेदार लोग एक बार बबुआ के देखे चाहता ना, तो हम चाहतानी कि परसों आप लोग बड़का शिव मंदिर में आई, ताकि लड़का लड़की सब एक दूसरा के देख लें। अब चला। प्रणाम। देखी हमनी के मन में एगो बात बा, हम रउआ से कहल चाहत बानी। अरे हम समझ सकत बानी कि रउआ का कहल चाहत बानी। हमनी के राउर बेटी के आपन बेटी बना के अपना घरे ले जा आइल बानी जा। हमनी के राउर बेटी चाहिए
और ही कुछ ना। ये तो भगवान के आशीर्वाद बा कि हमार बेटी रौरा घरे जा रहल बिया। ऐसे बड़ा सौभाग्य हमनी के और का हो सकेला। लेकिन ज्योति कहाँ बाड़ी? आवा आवा बेटी, बैठा बेटा। खुश रह, खुश रह। खुश रह बेटी। ए बेटी, तोहा तारीफ करे के मतलब चांद के दिया दिखावल बा। तब पहचान ल, हम ही तो हर जेठानी हई। ये हमार खानदानी कंगन बा। अपन हाथ द। हमार सास हमरा के देले रहनी। चलल जाओ, सगाई की रस्म कइल जाओ। चलो चलो। आवा बेटा, आगे आवा।